तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ममा भांची के कॉमेडी वीडियो बहुत वायरल होवत हे। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन इकर कॉमेडी वीडियो ला काफी पसंद करत हे। और संगवारी हो, हजारों लोगन मन तो ये भी जानना चाहत हे कि ममा भांची कहाँ के रहने वाला हे और का सच में ये मन ममा भांची हरे या फिर नो हरे। तो चलो संगवारी हो, यही सब चीज के बारे में वीडियो में जानबो, तो वीडियो में पूरा बने रहू। और वीडियो में आगे बढ़े से पहले एक छोटी सी रिक्वेस्ट है संगवारी हो कि अगर आप मन अभी तक हमार वीडियो ला लाइक नहीं करे हो तो वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर सकते हो। तो संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ में ममा भांची के जोड़ी सोशल मीडिया में काफी पसंद करे जावत हे और ममा भांची के काफी पहचान बन गे हावे। संगवारी हो, ये मन ममा भांची के कैरेक्टर ला एक हास्य कॉमेडी के माध्यम से प्रस्तुत करथे, जेला छत्तीसगढ़ के लाखों दर्शक मन ह पसंद करथे और एकर सब्बो वीडियो में मिलियन में व्यूज पार होथे। तो संगवारी हो, सबसे पहली बात करथन हमन ह मनीष स्टार के बारे में। दोस्तों, मनीष स्टार का पूरा नाम तो मनीष जोशी हरे और ये मन बलौदाबाजार जिला के भाटापारा के पास म एक छोटे से गांव लावर गांव के रहने वाला हरे। और इनकर इंस्टाग्राम आईडी के नाम है संगवारी हो मनीष स्टार 15, जेमा अभी 6 लाख से भी ज्यादा फॉलोअर है। तो बात करथन संगवारी हो हमर नटखट भांजी के बारे में। तो भांजी के नाम दिव्या हरे और ये मन घलोक भाटापारा के पास लावर गांव के रहवैया हरे और इनकर इंस्टाग्राम आईडी के नाम है दिव्या स्टार 15, जेमा अभी 42,000 प्लस फॉलोअर है। संगवारी हो, मनीष स्टार के दीदी के नाम माया हरे और ममा भांची के जोड़ी अब तो एल्बम गाना मन में भी धूम मचावत हे संगवारी हो, जेला करोड़ों में व्यूज मिलत हे। तो संगवारी हो, ये रिहिस ममा भांची के बारे में कुछ छोटे से जानकारी। अब संगवारी हो, बात करथन इनकर के रियल लाइफ के बारे में। तो दोस्तों, मनीष स्टार और दिव्या स्टार असल में ममा भांची नो हरे। जी हाँ दोस्तों, ये मन असल में तो भाई बहन हरे। ये सबसे छोटे बहनी हरे रे। सबसे छोटे बहनी। भाई लोग, आप मन ला ममा भांची के कॉमेडी वीडियो देखे में कतना मजा आथे और कौन कौन इकर कॉमेडी वीडियो ला देखथव, नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। और ऐसने ही हमर छत्तीसगढ़ के बारे में इंटरेस्टिंग वीडियो देखे बर आप मन हमर चैनल सब्सक्राइब कर सकथव। तो मिलथन फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।